ఓం శ్రీ నరసింహస్వామి నమః కష్టాలు పడుతున్నవారు ఆర్థిక ఇబ్బందులు పడుతున్నవారు శత్రువుల వల్ల బాధపడుతున్నవారు నరసింహస్వామి యొక్క మంత్రాన్ని ఇరవై ఒక్కసార్లు పఠించడం వల్ల మీకున్న భయాలు బాధలు తొలగిపోయి ఆర్థిక అభివృద్ధి చెంది ధనలాభం పొందగలరు శత్రువుల యొక్క బాధ ఉండదు అంతేకాదు శనివారం నాడు ఈ నరసింహస్వామి యొక్క మంత్రాన్ని భక్తి శ్రద్ధలతో దీపం పెట్టి పఠించి స్వామికి నైవేద్యం సమర్పిస్తే మీరు కోరిన కోరిక నెరవేరుతుంది ఇప్పుడు ఆ మంత్రం ఏమిటో మనం ఈ వీడియోలో తెలుసుకుందాం జ్వలత్కరాలజిహ్విక దంష్టిక ప్రతి దిగ్గట ప్రచండమగ్ని కీలక నట సహస్ర శత సహస్ర కోటి కోటి కేసర प्रभासमानभद्र नारसिंहते नमो नमः ज्वलत्करालजिह्विका गदत्कटोरदंष्टिका प्रथिप्रथ्वीदिग्घट प्रचण्डमग्निकीलका नटसहस्रशतसहस्र कोटिकोटिकेसरा प्रभासमानभद्र नारसिंहते नमो नमः ज्वलत्करालजिह्विका गदत्कटोरदंष्टिका प्रथिप्रथ्वीदिघट प्रचण्डमग्निकीलका नटसहस्रशतसहस्र कोटिकोटिकेसरा प्रभासमानभद्र नारसिंहते नमो नमः ज्वलत्करालजिह्विका गदत्कटोरदंष्टिका प्रथीपृथ्वीदिघट प्रचण्डमग्निकीलका नटसहस्रशतसहस्र कोटिकोटिकेसरा प्रभासमानभद्रा नारसिंहते नमो नमः ज्वलत्करालजिह्विका गदत्कटोरदंष्टिका प्रथीप्रथ्वीदिग्घट प्रचण्डमग्निकीलका नटसहस्रशतसहस्र कोटिकोटिकेसरा प्रभासमानभद्र नारसिंहते नमो नमः ज्वलत्करालजिह्विका गदत्कटोरदंष्टिका प्रथिप्रथ्वीदिग्घट प्रचण्डमग्निकीलका नटसहस्रशतसहस्र कोटिकोटिकेसरा प्रभासमानभद्रा नारसिंहते नमो नमः ज्वलत्करालचिह्विका गदत्कटोरदंष्टिका प्रथीप्रथ्वीदिग्घटा प्रचण्डमग्निकीलका नटसहस्रशतसहस्र कोटिकोटिकेसरा प्रभासमानभद्र नारसिंहते नमो नमः ज्वलत्करालजिह्विका गदत्कटोरदंष्टिका प्रथीप्रथ्वीदिघट प्रचण्डमग्निकीलका नटसहस्रशतसहस्र कोटिकोटिकेसरा प्रभासमानभद्र नारसिंहते नमो नमः ज्वलत्करालजिह्विका गदत्कटोरदंष्टिका प्रथीप्रथ्वीदिक्घटा प्रचण्डमग्निकीलका नटसहस्रशतसहस्र कोटिकोटिकेसरा प्रभासमानभद्र नारसिंहते नमो नमः ज्वलत्करालजिह्विका गदत्कटोरदंष्टिका प्रथीप्रथ्वीदिक्घट प्रचण्डमग्निकीलका नटसहस्रशतसहस्र कोटिकोटिकेसरा प्रभासमानभद्र नारसिंहते नमो नमः ज्वलत्करालचिह्विका गदत्कटोरदंष्टिका प्रथिप्रथ्वीदिघट प्रचण्डमग्निकीलका कोटि कोटिकोटिकेसरा प्रभासमानभद्र नारसिंहते नमो नमः ज्वलत्करालजिह्विका गदत्कटोरदंष्टिका प्रथिप्रथ्वीदिग्घट प्रचण्डमग्निकीलका नटसहस्रशतसहस्र कोटिकोटिकेसरा प्रभासमानभद्र नारसिंहते नमो नमः ज्वलत्करालजिह्विका गदत्कटोरदंष्टिका प्रथिप्रथ्वीदिघट प्रचण्डमग्निकीलका नटसहस्रशतसहस्र कोटिकोटिकेसरा प्रभासमानभद्र नारसिंहते नमो नमः ज्वलत्करालजिह्विका गदत्कटोरदंष्टिका प्रतीप्रथ्वीदिघटा प्रचण्डमग्निकीलका नटसहस्रशतसहस्र कोटिकोटिकेसरा प्रभासमानभद्र नारसिंहते नमो नमः ज्वलत्करालजिह्विका गदत्कटोरदंष्टिका प्रतीप्रथ्वीदिघट प्रचण्डमग्निकीलका नटसहस्रशतसहस्र कोटिकोटिकेसरा प्रभासमानभद्र नारसिंहते नमो नमः ज्वलत्करालजिह्विका गदत्कटोरदंष्टिका प्रथिपृथ्वीदिग्घट प्रचण्डमग्निकीलका नटसहस्रशतसहस्र कोटिकोटिकेसरा प्रभासमानभद्र नारसिंहते नमो नमः ज्वलत्करालजिह्विका गदत्कटोरदंष्टिका प्रथिपृथ्वीदिघट प्रचण्डमग्निकीलका नटसहस्रशतसहस्र कोटिकोटिकेसरा प्रभासमानभद्र नारसिंहते नमो नमः ज्वलत्करालचिह्विका गदत्कटोरदंष्टिका प्रथीप्रथ्वीदिघट प्रचण्डमग्निकीलका नटसहस्रशतसहस्र कोटिकोटिकेसरा प्रभासमानभद्र नारसिंहते नमो नमः ज्वलत्करालचिह्विका गदत्कटोरदंष्टिका प्रथीप्रथ्वीदिक्घट प्रचण्डमग्निकीलका नटसहस्रशतसहस्र कोटिकोटिकेसरा प्रभासमानभद्र नारसिंहते नमो नमः ज्वलत्करालजिह्विका गदत्कटोरदंष्टिका प्रथीप्रथ्वीदिक्घट प्रचण्डमग्निकीलका नटसहस्रशतसहस्र कोटिकोटिकेसरा प्रभासमानभद्र नारसिंहते नमो नमः ज्वलत्करालचिह्विका गदत्कटोरदंष्टिका प्रथीपृथ्वीदिघट प्रचण्डमग्निकीलका नटसहस्रशतसहस्र कोटिकोटिकेसरा